दौ पैरी सर। सर जी, 1 मिनट इजा कला। अरे, अरे बेटा, गोड़ लगने का जरूरत रई? सिखरार नीम इस इती, संस्कारी कन्ने बननर। अरे सर, एन गोड़ थोड़ी लगकन। एंगा पंटकिया सिक्कत खतरा किरकी चखने पेसा कन। गधा कहीं के, मजाक ननदय नीन एंगा संगे। ई पूरा क्लास ता ख़द्दर बदमाश मंजर केरकर रअनर। एक्सक्यूज मी सर, इन्ना तकले एन बदमाशी ननम नंजकन। अच्छा, निंगा खनिया थेथर तो ई पूरा क्लास नू मल्लर। दुघाइस बदमाशिये मल नंजकन। गुरुजी, ओन्टा बात बओन होले मा नू खिसारए? मा खिसारोन बेटा, बआ। नीन बाबा नेकस खनिया एथरादर? चुपचाप मंजकर नीम। बहुत निमग हँसी बरई। अक्कु ती ने आवाज नंजा चिच्चा क्लास नू, आरिन बाहरी ओथरोन चिओन, ख़चकर। टन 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 टारा। चलती है क्या 912? भुक चुक, भुक चुक, भुक चुक, भुक चुक, भुक। मने नीम मा सुधरारेर। अक्कु डंडी हूँ मा पाड़ सकादन। क्लास नू एन्देरगे पाड़े? है तो मन बाचा ख़ने पाड़कन चिचकन और एन्देर। तो बेटा, एंगा हूँ मन बआ लगी दू चार झापड़ घिंचा चागे, तो घिंचोन जोन का? तनिक कप्पा किनाएरा। गुरुजी, निंगा बदन लोन, एन डंडा हूँ इका रअदन। ख़ने इसन डंडा दिम मल्ला। डंडा रई, तो लावा मदासिन। बेटा, जब एन लौना स्टार्ट ननोन नू, नीम जम्मर लीड़ी तनच ख़च्चेर। है गुरुजी, लीड़ी आरिम तनोर नेखा हड्डी नू अम्म भरचकी मनो। एंगा हड्डी द लोहा खनिया मजबूत रई, मजबूत। अच्छा, तो ओन्दा बेटा। बस गुरुजी, बस। एन्देरगे बस, लोहा खनिया हड्डी पिघलारा केरा का? एंगा लग्गिया नीन खाड़दका केरका। सर, अक्कु निंगा एन्दरा मंजा? मारपीट ती फुर्सत ख़क्खरा होले तनी सा पढ़ता हूँ। महीना मारपीट होदा कि पढ़ता नहीं। पढ़ता गे ढंग रओ तब नू पढ़तोस। ने बाचा, ने बाचा इन्ने? एंगा ती एन्दरा मेना दे, एन थोड़ी बाचकन। तो ने बाचा जल्दी तेंगा। एंगा लगई नू सर, ई स्कूल नू नाद मनो। अच्छा? आदिम एंगा लगई बाचा। नादत बाचा, नादत बाचा। एनिम बादन जे एंगा लवादा। ए बाबू, एन थोड़ी लौचकन निंगा, नादत दूर लौचा। पायर वीडियो दौ लग्गिया होले वीडियो लाइक ननके चिकेर और चैनलन अक्कुन तकले सब्सक्राइब मल्ला नंजका होले सब्सक्राइब ननके रहोकेर और वीडियोन खूब शेयर ननर, खूब शेयर ननर और कमेंट नना गे मा भुलारकेर पाहियरो।